राष्ट्रीय पिछड़ा वर्ग आयोग के समीक्षा बैठक में राष्ट्रीय पिछड़ा वर्ग आयोग के अध्यक्ष हंसराज गंगाराम अहीर ह राज्य में पिछड़ा वर्ग के कल्याण बर संचालित योजना के समीक्षा करिन। कुछ योजना के सराहना करत श्री अहीर ह किहिन कि छत्तीसगढ़ में पिछड़ा वर्ग आयोग के हितग्राही मन के आय वृद्धि बर या ओमन के कल्याण बर जोन प्रयास करे जात हे, वो काफी सराहनीय हे। ये बैठक म प्रदेश के मुख्य सचिव अमिताभ जैन, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा और अलग-अलग विभाग के सचिव और अपर मुख्य सचिव स्तर के अधिकारी मन शामिल होइन। श्री अहीर ह बताइन कि राष्ट्रीय स्तर में प्रदेश के 95 पिछड़ा जाति में से 67 जाति ला केंद्रीय सूची म शामिल करे गे हे। यदि बचे हुए पिछड़ा जाति ला भी केंद्रीय सूची में शामिल करवाना हे, तो एखर बर राष्ट्रीय पिछड़ा वर्ग आयोग ला प्रस्ताव बना के भेजना पड़ही। बैठक में अलग-अलग विभाग के सचिव स्तर के अधिकारी मन भी अपन विभाग के कल्याणकारी योजना के जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।